अनि कपार पाया चले के बैठो सो देखो के बा छोटे बाबा कैसे खुलेला मोबाइलवा हो दे खोल देते हमारा अंगद तिवारी भैया के स्वागत बा वाह मनी भैया के स्वागत बा अति सुंदर का करी गो किस्त पर मोबाइल किन के देला उस गाना लिखे खातिर है बोलो मुआ सूरत में रहत बाड़ो हां दे घूम जे नया गीत सुनावत नहीं देखी हम जब भी भेटाई नु हां दे सही बात तो पुरानका गीत तो हमार स्वेट सॉन्ग बा हां हां चाहे लोग गीत बजौने बा अब नौजवाने लोग गीत अभी सुनने बड़े कौन कि गावाना गावाना रोत रहनी गो नोना भइले कुल हना सब कोई के आ चली गइले पिया परदेश दैया रे वाह वाह लेकिन मेजर हका दो बारूद बाबा के लिखल है बाबा काल्हुए लिखनी है हां जी तू लोग इंतजार में रह है बोलो मुआ के एने तेवरा कही का कही हो पहिला रात में आई बोलो मुआ अरे घूंघट के पट खोली पहिला रात में आई बोलो मुआ देखावल तहार गांबा कोरस मनोज ठाकुर जी को दी है पहिला रात में आई बोलो मुआ वाह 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 बोली मीठी बोली डिगबोई ए सखी का हो का सखे ए सखी बोलो। तोहर पियवा रात में का कइने का खोले तार का खोले रह तू लोग डांसर दी मन हो अगर केहू के गुरुदेव माने के बाद डांस में नु तो बोले में हां जी पायल गोस्वामी के मान लो सही बात भोजपुरी के ऐतिहासिक कलाकार बन जाए तब वो रही कम से हतना देरी करित गाना के भाव बुझ जाई पहिला रात में आई बोलमुआ अरे घूंघट के पट खोली अरे बोली मीठ बोली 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 मीठ बोली बोली मीठ बोली बोली पहिला रात में आई बोलमुआ घूंघट के पट खोली पहिला रात में आई बोलमुआ घूंघट के पट खोली तब का करी बोली मीठ बोली बोली मीठ बोली बोली भोर हो गई भोर हो गई सोनी तंगना ओजो हो गई सोनी तंगना ओजो हो गई ए बाबा बुर्बक बनाए वाला काम ना तब बूट फेंक के बानर बजाए वाला काम गोलू राजा ना करो अगर अच्छा लागत होके तो ताली बजा दे तो मनोबल बढ़ जाए हां जी दुश्मन को इस कदर मारो कि उसे होश आ जाए दुश्मन को इस कदर मारो कि उसे होश आ जाए और आज गोलू राजा के लिए डुमरिया में इस कदर ताली बजाइए कि गोलू राजा को गाने में और जोश आ जाए वाह वाह अरे बोली मीठ बोली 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 मीठ बोली बोली मीठ बोली बोली
जैसे कहो कैसे कैसे हो भरत शर्मा जी के गीत है हाँ भाई तब का उनकर गीत कभी कभी दूसरा के गीत कभी कभी जो अच्छा हो बाकी गोलू राजा के गीत हाँ जी। एने आओ आवा तनी कैमरामैन होने ढट से न तो तोहरो पर गावा जाई कैमरामैन फोकस कर कैमरामैन पर भी एगो गाना बा जितना हमार भाई बड़े तब का दुख ये लागेला कि हमार पछो काम चढ़ाओ कौशल बाबा हमारे बारे में बढ़ाई कैनी है हाँ जी एको जना रिकॉर्ड ना कैले होई सब बाउर चढ़ वहाँ कितना आशीर्वाद देनी है कि भोजपुरी के भीष्म पितामह जे बा हाँ जी महेंद्र मिश्र जी हाँ हाँ भिखारी ठाकुर जी गायत्री ठाकुर जी वो लोग गोलू राजा के आज आशीर्वाद देता सही बात तो लयदार के चिन्ह है भरत शर्मा जी गौले बन कैसे हो छोड़ा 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 कलैया सैया भोर हो गई